कंदकोट जुम्मन शाह दरगाह ऐं अमन बहादुर दरगाह आॾो कॉलेज रोड ते एम.ए. जहांगीर लॉ चैम्बर जो इफ़्तिताह कयो वियो। इन इफ़्तिताही तक़रीब में अवान पैनल जे मड़नी उम्मीदवारनि सैयद सिकंदर अली शाह जीरानी सदारती उम्मीदवार, जॾहिं त जनरल सेक्रेटरी जे उम्मीदवार अहमद रज़ा ख़ान सुंदराणी, जॉइंट सेक्रेटरी जे उम्मीदवार ज़ुल्फ़िकार अली चाचड़, लाइब्रेरी सेक्रेटरी जे उम्मीदवार साहिब ख़ान मलिक, एमएमसी जो उम्मीदवार नसरुल्ला दायो, एमएमसी जो उम्मीदवार ज़ाहिद अली शाह जीलानी ऐं ॿिया एडवोकेट क़ुर्बान अली मंगी, आगा कलीमुल्ला ख़ान खिलजी, शफ़ीक अहमद सुंदराणी समेत ॿियनि शिरकत कई। इन ख़ुशी में संगत में मिठाई पिणु तक़सीम कई। इन मौक़े ते सैयद सिकंदर अली शाह चयो त पंहिंजे प्यारे सन्मुख महिनती झुकाव रखंदड़ ऐं पाण ॾांहुं माइल कंदड़ शख़्सियत मुनीर अहमद शेख साहब खे अल्लाह तबारक ताला वधीक कामयाबियूं ऐं जेको आहे त ख़ुशियूं अता फ़रमाए, वधीक कामयाबु थिए।